जैसे कि रउआ सभी जानतनी कि अभी आद्रा चलताटे। उ बात अलग बा कि कहीं कहीं बारिश नइखे होत। हमरा की ओर त बारिश बिल्कुल भी नइखे होत। त जब हम बनावत रहनी हा आद्रा वाला खाना तो उतना एक्साइटेड ना रहनी है, कैसे कि गर्मी होतला सटे ई बरसात में ही अच्छा लगेला। त अभी आज के व्लॉग हम स्टार्ट करतनी आ रेसिपी शेयर करतनी आद्रा स्पेशल। आद्रा के जौन खाना बनेला उ त एजा देख सकतनी कि एजा हम खीर बना लेले बानी। पूरी बनाए खातिर जीरा भुनतनी, सब्जियों साथ साथ में बनावतनी। एजा खाना वाना सब बन चुकल बाटे। हम बहुत ही शॉर्ट क्लिप हम शेयर करतनी, काहे कि खाना बनावत समय क्लिप शेयर कईल पॉसिबल ना हो पाएला हमा खातिर। ऊपर से एजा बहुते गर्मी बा। रउआ कौना जिला से देखतानी आ कहाँ से देखतानी कमेंट बॉक्स में ज़रूर बताई। एजा देख सकतानी कि खाना हमार बन चुकल बाटे। एजा फिर हम थाली में निकालतानी खाना के। त एजा परोड़ा के सब्जी बनेले रहनी हा, खीर, पूरी। ई व्लॉग रउआ सबके कैसन लागल हटे कमेंट बॉक्स में ज़रूर बताएं। सबसे इम्पोर्टेंट बात कि आद्रा के खाना अभी रउआ घरे बनल बा कि नइखे बनल, ई भी कमेंट बॉक्स में ज़रूर बताएं।